नंद किशोर में है। अच्छा हाँ। तो ये हमार मगही पुरखन के धरोहर। हमार मगही का है पुरखन के धरोहर। लकर दादा बोलाल थे है ना मगही में, छरदादा बोलाल थे मगही में, है ना। मैंने कुछ नहीं बोला। यानी कि हमार खानदानी भाषा हो, है ना, हमार मातृभाषा हो। लेकिन आजकल बड़ा गर्व से बोलते कि ना मगही मातृभाषा हो, हिंदी हमार मातृभाषा। अरे जे my बाप तो हमनी वही ला लड़ाई लड़ी है कि हम मगही हमार पुरखन की भाषा है। लकड़दादा छरदादा सब मगही में बोलल थी, तो वही लड़ाई हमने लड़ कि हमने के राजकीय सूची में संविधान के राजकीय दर्जा मिल जाए। हाँ, संविधान के 8वां अनुसूची में जुड़ जाए और राजकीय दर्जा मिल जाए। तो अभी सुधाकर सर हमने सबके बताया और एक बीच में हम गीत संगीत भी आप सबके सुनाम, लेकिन हमने के बीच में एकदम जोरदार और नंद किशोर विद्यार्थी सर से हम चाहूँ कि नंद किशोर विद्यार्थी सर से सुन सकते। धन्यवाद बाबू, धन्यवाद। सबसे पहले हम मसौढ़ी के धरती पर रही है, इला हमर दिल और दिमाग हृदय गदगद है। देवी मैया के प्रांगण में आज हमें के मौका मिलल है चौपाल कार्यक्रम करेंगे। चौपाल कार्यक्रम हमारे 13वां है। एक पहले कई जगह हो चुकल है। अरवल जिला जहानाबाद में तो खैर कहना ही ना है, गया जिला, नवादा जिला, नालंदा जिला, कई जिला में कार्यक्रम हमारे हो चुका है चौपाल कार्यक्रम। पटना में भी कार्यक्रम हो चुका है चौपाल के कार्यक्रम। और आज बड़ा सौभाग्य की बात है पुरस्कार पंचायत और मगही चौपाल दोनों के आयोजन जो है एक साथ हो रहा है। बड़ी सौभाग्य है और बड़ा ये सुन करके ये जान करके हम गदगद हैं। तो सबसे पहले ही आज कार्यक्रम के आयोजनकर्ता के रूप में हमारे धर्मेंद्र भाई एक साथीगण सभी लोग के हम हृदय धन्यवाद दे रही है, सादर अभिनंदन कर रही है। और आभार करके भी मंच पर बैठल हमारे साथीगण, सभागार में सभी श्रोता विद्वानगण साथीगण, आज हमने के ये कार्यक्रम खास करके मगही भाषा के आगे कैसे बढ़ा और कहाँ तक बढ़ल है और ई भाषा के संविधान के 8वां अनुसूची में कैसे दर्ज कर जाए, ई पर चर्चा करे हमें सबके बुलावल गए हैं और अपने सभी लोग के भी आमंत्रित कर गए। तो मगही भाषा हमारे मगध क्षेत्र के मातृभाषा है, जरा हम घरे बाहरे कहीं भी बोल रही आराम से बोल रहे। आई भाषा एगो भाषा नहीं है बल्कि एगो साहित्य है। आई इस साहित्य के पढ़ाई अपने के इंटर में, बीए में, एमए में, इतना तक कि मगध यूनिवर्सिटी के अंतर्गत पीएचडी भी हो रहा है। एक में तरह तरह के किताब निकलल है, किताब की कोई कमी न है, हर विधा में किताब है, चाहे वो प्रबंध काव्य होवे, काव्य होवे, महाकाव्य होवे, कहानी होवे, संस्मरण होवे, व्याकरण होवे, माने मगही में कहीं कोई का किताब की कमी नहीं है। तब हमने के जागरूक होने की जरूरत है और जब तक हमने जागरूक न हो, अपन बाल बुजुर्ग के जागरूक न करन और पढ़ावे ला न समझाएं, तब तक ये मगही मैया के हमर है असली चरम सीमा पर न पहुँच सका है। तो मगही के सही रूपरेखा तैयार करना हमें सबके जागे पड़त और हमने के अगल बगल में जितना भाई बंधु है, पढ़ल रह, अनपढ़ रह, कोई संस्थान से जुड़ल रहा या कोई बिजनेस से जुड़ल रहा, सबके जगावे के जरूरत है या सबके समझावे के जरूरत है। और जब तक हमें न जगम तब तक हमारे आगे मगही न बढ़ा। ये लेल हमें सबके एक मरम समझे के जरूरत है कि मगही हमने के का है। तो मगही हमने के पौराणिक भाषा माघी एक कार्यक्रम के नाम से चला है और माघी से ही मगही बनल है। तो मगही अपभ्रंश शब्द है मगही के, माघी के। तो मगही हमें आराम से समझ रही है। तो ये मगही ला सभी कोई के आगे आने की जरूरत है और एकरा में तत्परता दिखाने की जरूरत है और लोग के जगाने की जरूरत है। जब तक हमें सब न जगम तब तक मगही आगे न बढ़ा। आओ हमारे ढेर साथीगण वक्ता के रूप में हाथी अच्छे बढ़िया बढ़िया ढंग से समझाते। तो हम चाह रहे हैं कि आप लोगों के सामने एगो मगही विकास गीत सुना दें तो बढ़िया रहा। तो सुनल जाए मगही विकास गीत। तो माइकवे ना होता लिया के नाच तो देला अपनी वही छोटका बजा लिखली है खास करके मगही भाषी ला मगही मगही लोग ला कि मगही बोल में न तनिको, मगही बोल में न तनिको सब कुछ भैया, मगही बोल में न तनिको सब कुछ भैया, मगही बोले में न तनिको सब कुछ भैया, मगही बोले में न तनिको सब कुछ भैया। बोले में तनिको सब कुछ भैया, मगही बोले में तनिको सब कुछ भैया। बजाइए कहाँ से इसे? मगही हमर माए के भाषा बचपन से हम बोला ही, मगही हमर माए के भाषा बचपन से हम बोला ही, जन्म लेते मगही में ही अपन मुँह खोला ही, जन्म लेते मगही में ही अपन मुँह खोला ही। तो पढ़ाई उम्र में न तनिको, पढ़ाई उम्र में न तनिको सर भैया भैया, मगही बोले में न तनिको सब कुछ भैया, मगही बोले में न तनिको सब कुछ भैया, सब कुछ भैया हो, सब कुछ भैया, सब कुछ भैया हो, सब कुछ भैया, मगही बोले में न तनिको सब कुछ भैया, मगही बोले में न तनिको सब कुछ भैया। घुमा फिरा के जो भी मंदिरवा के अंदर बैठल है सबके करवा ला। कर हिंदी अंग्रेजी में कार्यालय में काम, कर हिंदी अंग्रेजी में कार्यालय में काम, बाकी मगही में बतिया सुबह आऊ शाम, बाकी मगही में बतिया सुबह आऊ शाम। बोले में न तनिको, अरे बोले में न तनिको कोई लजइहा भैया, कोई लजइहा भैया, मगही बोले में न तनिको सब कुछ भैया, मगही बोले में न तनिको सब कुछ भैया, सब कुछ भैया हो, सब कुछ भैया, सब कुछ भैया हो, सब कुछ भैया, मगही बोले में न तनिको सब कुछ भैया, मगही बोले में न तनिको सब कुछ। अब इनका सर के बुलाइए, बुलाइए। मगही हमारे घर के भाषा पूर्वज के परोसल है, मगही हमारे घर के भाषा पूर्वज के परोसल हे। गर्व करायो गर्व से बोला लाके नाई खोसल हे। गौर करायो गर्व से बोला लाके नाई खोसल हे। फिर धर्म में पैसा है, अरे फिर धर्म में पैसा है, भरमैया भैया, भरमैया भैया, मगही बोले बिना तनको सकुचैया भैया, मगही बोले बिना तनको सकुचैया भैया, सकुचैया भैया हो, सकुचैया भैया, मगही बोले बिना भैया भैया, मगही बोले बिना तनको सकुचैया भैया, मगही बोले बिना तनको सकुचैया अलबेला से फोटो ना कैल।